त जय जोहार संगवारी हो। संगवारी, आप जम्मो झन कइसे हो संगवारी हो? मैं आप मन के आशीर्वाद, मया दुलार से संगवारी हो, एकदम बहुत बढ़िया हूँ संगवारी हो। अउ उम्मीद घलो हे आपो मन के परिवार एकदम बढ़िया होही अउ आप मन भी एकदम मस्त होही संगवारी हो। संगवारी हो, जैसे ही कि अभी मोर थंबनेल ला देख के आप जम्मो झन समझ गए होइहा कि हमन कौन सा टॉपिक में बात करने वाला हन संगवारी हो, है ना? तो ज़्यादा हमन समय नहीं लेवन अउ अनावश्यक एती ओती के बात नहीं करन संगवारी हो, सीधा मुद्दा पे ही बात करथन संगवारी हो। पहली मोर वीडियो जो डाले रहेन संगवारी, आपे मन के बीच में इंस्टाग्राम जो स्ट्राइक वाला मैं हा पिछले वीडियो में बताए रहूँ आप मन ला कि मोर आईडी में कुछ दिक्कत आ गई रही, तेखर वजह से मैं कंटिन्यू वीडियो नहीं डाल पाऊँ या फिर दिक्कत होवत रही संगवारी हो, है ना? और अभी रिसेंटली हमन इंस्टाग्राम ला ओपन करथन तो ओमा का अभी एक ठो न्यूज़ चलत हे कि धनेश साहू जो सीजी स्टार सुपरस्टार जो अभी बन गए हे एकदम, है ना, जेकर कॉमेडी एकदम बेहतरीन हे, ओखर आईडी भी है एकदम अकाउंट ह डिलीट हो गए हो मिले, है ना संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत ही दुख लगथे भाई, ये सब चीज़ जब अचानक से जब होथे ना, तो जेखर साथ होथे तेही इंसान मन ही समझ पाही कि वो चीज़ ला, कि दिन रात जो मेहनत रहिथे संगवारी हो, भले हमन 2 मिनट के, 4 मिनट, 1, 1.5 मिनट के जो भी वीडियो रहिथे, वो हंसे गुदगुदाए बर बहुत सारा कंटेंट ला ला के हमन कैसे करके बनाथन, फिर बाद में जब अचानक से ऐसे चीज़ हो जाथे जो उम्मीद नहीं रहे, तो इंसान धरे के धरे रह जाथे, समझ नहीं आए ओला का करो करके। तो वैसे तो मैं गुजर चुके हूँ संगवारी हो, है ना। तो आप मन ल भी बताना चाहूँ संगवारी हो कि जब मैं हा, मोर स्ट्राइक आई जब मोर इंस्टाग्राम में, तो मैं पहले भी आप मन ल बता रहे हैं कि प्रमोशन के एक ठो ऐड ला ओमा कर दे रहे हूँ। तो ओमा का है, थोड़ा सा वायलेंस वगैरह या फिर जो जॉब वॉब की जो रथे नहीं जी, लालच वगैरह दे के अपन फ्रॉड टाइप के, इसी टाइप के, ओकर अगेंस्ट में मोर आईडी में थोड़ा सा दिक्कत आ गई रहिस, है ना। एकर स्ट्राइक लगे से बहुत सारा दिक्कत होथे संगवारी हो, जैसे मोर में स्ट्राइक में दे रहिस के रिकमेंड नहीं होवत रहिस हे, फीड में ककरो नहीं जात रहिस हे, तो ओकर वजह से मोर आईडी में का है धीरे धीरे रीच ह कम होवत जात रहिस हे, और फॉलोअर्स मन भी गेन नहीं होवत रहिस हे। मतलब एक तरीका से वो ह एक इंस्टाग्राम है ना, आप मन के लिए बैन कर दे रहिथे कुछ देर के लिए, है ना। और एकदम जरूरी ये भी नहीं है कि वो आप मन के आईडी ला सही कर दे या हो जाए ऐसे करके, लेकिन आप मन के आशीर्वाद मया दुलार से संगवारी हो, पता नहीं मोर आईडी में thank you. अच्छा हो गए है, बहुत अच्छा हो गए संगवारी हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद दिल से संगवारी मन ला जो भी है। और स्ट्राइक लगे के बाद जब ओमे के मैं जो रथे ना टर्म्स कंडीशन जो गाइडलाइन रथे तेला जाके पढ़े हूँ अच्छे से तरीका से, तब जाके समझ आइस कि ये सब चीज़ होए हे मोर आईडी मा। और लाइव वाला ला तो अभी ऑप्शन देते नहीं है संगवारी हो, काबर के वह 1-1.5 साल, हाँ, 1 साल तक है वह बैन है, ठीक है। तो मैं चाह के भी मैं हा ओमा लाइव नहीं आ पात हूँ, और लाइव नहीं आए के मोर यही रीज़न है। बहुत झन संगवारी मैं बता नहीं पाऊँ कि लाइव काबर नहीं आस भैया बोलते, तो यही कारण है संगवारी हो, काबर के ओमा बहुत सारा जैसे ओमा ग्रीन ग्रीन रथे ना, अकाउंट स्टेटस में आप मन जइहे ना, तो वहाँ पे इजिबल जो रथे नहीं जे, माछी बइरी है, इजिबल जो रथे ना संगवारी, वहाँ पे देखे ग्रीन ग्रीन रथे, तो सब चीज़ सही रथे। अगर भी कहीं पे भी ऑरेंज आ गए है ना, तो ओमा थोड़ा सा दिक्कत है संगवारी हो, है ना। तो मोर तो चारों जगह में भी आए रहिस हे, मैसेजिंग, सेंडिंग का का रथे नहीं, रिकमेंड वाला में भी आए रहिस हे, और फीचर, न्यू फीचर मैं हा यूज़ नहीं कर पाऊँ, मतलब ऐसे करके चार ठो में मोर आए रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, यही होथे कि आप मन ला जो नया यूज़र है या फिर जो कंटेंट बनात हे अभी और शुरुआत करे थे इंस्टाग्राम में अभी आत हे, ते मन ला भाई एकदम सोच समझ के आप मन प्रमोशन वीडियो करिहा, काबर के देखो प्रमोशन वाला में मिलथे पैसा, ठीक है। जो भी आप मन अच्छा अगर हो जाथे फॉलोअर्स, ओकर बाद तो प्रमोशन से ही कमाबो करके हमन कर लेथन, ऐसे हो जाथे, है ना। बाकी ऐसे भी होए संगवारी हो कई बार मोर साथ कि मैं हा प्रमोशन के लिए जैसे हमन कर देन, ओह जो प्रमोशन आप मन से करवाना चाहत हे, तेह बोल दिही कि भाई 2-3 दिन बाद हम लोग करेंगे, आपको 2 दिन पहले वीडियो रखना है, एडवांस पेड नहीं होगा, उसके बाद आपको देंगे करके। एक बार मोर साथ ऐसे होए रहिस हे। और जैसे ही प्रमोशन आप मन कर दे हो, मतलब आप शुरू बार आप मन ला भी आइडिया नहीं रहे कि कैसे, है ना, तो हाँ हाँ में हाँ नहीं मिलाना है, आप मन ला बता दे, तो मैं वही में बोजाए रहे हूँ, ठीक है। तो वैसे करके मैं, हाँ ठीक है, मैं बोला कि 2 दिन रख देता हूँ, ऐसे करके बढ़िया इज्जत से बात करे भाई कि सर ठीक है, 2 दिन रख देता हूँ, ऐसे करके, है ना। अब मैं नहीं जानत रहे हूँ जी। ओखर बाद का होइस कि मैं हा प्रमोशन ला करें 2 दिन बाद, और जो नंबर दे रहिस हे जो भी, वो एकदम बंद, रिस्पॉन्स नहीं। इंस्टाग्राम में जो मैसेज करे रहिस कि मतलब प्रमोशन करवाना है करके, ओहू में ला कोई रिस्पॉन्स नहीं। ठीक है संगवारी, तो ऐसे ऐसे फ्रॉड होथे भाई। अभी ऑनलाइन सोशल मीडिया के जमाना है, आप मन एकदम से ट्रस्ट बिल्कुल भाई नहीं रहना है। आप मन बतात हों, ककरो पर कोई भी अनजान व्यक्ति कुछ भी बोल दिस ना तो मन होगे। हाँ, चल, अब परिचित कोई आदमी है, अपन के ही कोई आसपास के दोस्त यार होगे या कोई एकदम खास इंसान है, जेमन अगर प्रमोशन जो करत हे, ओमा से बेनिफिट अच्छा होवत हे, थोड़ा सा सलाह ले लेवा या जानकारी ले लेवा, ओकर बाद ही वो चीज़ आप मन ला करना है संगवारी हो, है ना। बहुत दिक्कत होथे भाई। अभी जब धनेश साहू के अगर इसने आईडी में होए हे, तभी ओकर दिमाग ह कौन स्थिति, मतलब दिमाग का वो तो इतना समझा आप मन, है ना। मतलब मेहनत इंसान धीरे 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 करके जाथे, है ना। पर्दे जो ओकर आउटसाइड जो मेहनत रथे भाई, ओला देखे तो आप मन भी बड़ा विचित्र लगही कि कितना मेहनत रथे। वो आप मन तो वीडियो में खर देखते छो कितना, है ना। तो ये सब चीज़ें संगवारी कंटेंट सोचे ल पड़थे, कुछ भी नहीं लाए, है ना। तो बहुत मेहनत रथे और होथे, बहुत दिक्कत होथे भाई। और मैं तो जब अचानक से ये चीज़ ला देखे हूँ धनेश साहू वाला ला, तब भाई ऐसे कैसे होगे करके, तो होथे संगवारी हो, बहुत दिक्कत होथे आईडी में। स्टार्टिंग जब आप मन करथो ना, तो धीरे धीरे आप मन लगथे कुछ ग्रोथ होवत हे। संगवारी हो, लाइट गोल हो गए रहिसे। तो यही कहना चाहत हों संगवारी हो कि जैसे मान लो अपन के स्ट्राइक लगत हे, लगभग 1 साल के रथे स्ट्राइक ह, और स्ट्राइक जेला नहीं पता होही तेला बता दो संगवारी, 1 साल के जैसे रहिथे ना, तो हमन लाइव नहीं के ऑप्शन नहीं रहे ना, आप मन ला बहुत सारा दिक्कत होही, ठीक है। आप मन के फॉलोअर्स कहीं कुछ नहीं बढ़ने वाला है, आप मन मतलब एकदम एक प्रकार से इसने माढ़े रही आप मन के आईडी ह, ठीक है। और आप मन एकर सोल्यूशन ये कर सकत हा, जैसे ही आप मन के स्ट्राइक आथे, वो तो डायरेक्ट आप मन ला मैसेज भेज देथे, ठीक है, का वजह से का होए तेला पूरा बता देथे। तो आप मन डायरेक्ट वहाँ पे, है ना, सेटिंग वगैरह में जाके सीधा वो मन रिपोर्ट अ प्रॉब्लम में जाके अच्छा से सिस्टमेटिक करके लिखे वहाँ पे, ठीक है। एप्लीकेशन आप मन वहाँ पे बनइहा, लिखे, मतलब रिक्वेस्ट करिहा वहाँ पे, रिक्वेस्ट है ना कि इस कारण ये है, दोबारा ये नहीं होगा, वो है, जो भी है आप मन देख लिहा, थोड़ा सा यूट्यूब में आइडिया ले लिहा। ओखर बाद हर दिन भाई मैं तो लगातार 4-5 दिन करे ओला, ठीक है, तब जाके मतलब ऐसे मैं तो सोचे भी नहीं रहा। और मोर ह लगभग वही फरवरी के स्टार्टिंग में होए रहिसे, और ओकर बाद जैसे ही मतलब अप्लाई करत, मतलब रिक्वेस्ट करत गयो ना, तब पता नहीं, अब मैं तो उम्मीदो छोड़ दे रहे संगवारी, अब भाई गे छोड़ा, मैं वीडियो बनावे नहीं करके, और बीच में ओकरे ले मैं वीडियो भी नहीं डालत रहे संगवारी। एक तरीके से मन ह पूरा मतलब डीमोटिवेट हो गया रहा, मतलब अंदर से मोला ये नहीं लगत रहे कि वीडियो बनाओ करके, मन दिल पूरा टूट गए संगवारी हो। और अचानक से जैसे ही मतलब एक दिन ऐसे ना मोबाइल ला खोले, 3-4 महीना हो गइस होही, है ना, तब ओला मैं जाके चेक करेन कि सही, 3 महीना नहीं, हाँ, मतलब 3 महीना कंप्लीट होने वाला रहिसे, तो ओला जाके देखे, तब जाके वो ग्रीन हो गए रहिस संगवारी हो। तब जाके भाई हाय जीव लगिसे। ओकर बाद मैं कान चीप ले हूँ, आप मन ला पिछले वीडियो में भी बोले हूँ कि ये कोलैबोरेशन निपोर ठीक है, और ये तुहर ये प्रमोशन देख ताक के करा, कोई करे में वो बुराई नहीं है, बाकी आप मन एक जेन्युइन चीज ला करा थोड़ा सा, और बहुत लंबे समय तक आप मन कोलैबोरेशन ला मत रखिया या फिर अपन प्रमोशन करत हो तो कोई सा भी, मतलब समझ जात ना मैं का बोलत हूँ, कोई भी ऐड ला नहीं करना है आप मन ला, थोड़ा सा देख ताक के भाई, है ना। और ये वो चीज़ ला तो मैं एक ठो बिल्कुल आप मन ला बता दूँ कि वो जॉब वाला एक ठो आथे फोटो लगा के बोले वाला, ओइच में मोर धनिया होए रहिस भाई। तो आप मन ला बिल्कुल, बिल्कुल भाई, मोर जो नया संगवारी भाई बहन जो भी है, अगर आप मन स्टार्टिंग करिहा और स्ट्राइक आही तो यही वजह से वही में ज़्यादा आथे फ्रॉड वर्ड वाला, ठीक है। अब वो बच्चा मन के भी रथे, बहुत सारा चीज़ रथे, ओमा आप मन जइहा गाइडलाइन ला थोड़ा सा पढ़िहा ना तो समझ आ जाही। तो बहुत दिक्कत होथे, अउ ऐसे ऐसे दिक्कत होथे संगवारी हो। ओकर बाद जैसे आईडी ह ठीक होइस ना, तब जाके लगिस हे। अभी आप मन देख सकत ह, कंटिन्यू आप मन के बीच में वीडियो मैं लानतेच हों संगवारी हो, तो कहीं ना कहीं वो चीज़ सही होइस हे, तब दिमाग अच्छा होइस हे, तब मैं वीडियो ला कंटिन्यू बनात हों। अगर ओमे ले हार जाते तो मोरो कुछ नहीं होतिस, तो मैं तो नया आईडी नहीं बनाओ सोचत रहन। कई झन संगवारी मन बोलत रहिन कि नया आईडी बना ले, तो जानत भी होही, तो धीरे धीरे वो बढ़ जाही करके। तो मैं कहा भाई कि अगर अच्छा होही तो ईच में बनाऊँ, नहीं तो बनाबे नहीं करो, इसे करके एक तरीके से सोच ले रहन, ठीक है। तो ये होथे संगवारी हो, धनेश साहू बहुत अच्छा कॉमेडी बनाथे, भगवान करे जल्दी उनकरो आईडी बढ़िया हो जाए। और जवन ये चीज़ से गुजरथे भाई, उच मन ला पता है बहुत दिक्कत होथे। और बिल्कुल आप मन ध्यान दिहा, और बहुत ज़्यादा दिक्कत लेके जरूरत वो नहीं है, लेकिन कई झन मन के ना, अभी तक आईडी नहीं आए हे ना, तो वही थोड़ा टेंशन हो जाथे आदमी। पहली बार होथे त कि मतलब मोर आईडी आही कि नहीं आए, ऐसे करके। लेकिन थोड़ा सा अपन आप ला पेशेंस रख के आप मन ला काम करना है और रिक्वेस्ट ला लगातार आप मन ला हर दिन करिहा बढ़िया से, है ना। ओकर बाद स्क्रीनशॉट और फॉलोअर भी ह घट जाथे, मैं ही बतात हूँ आप मन ला। जब स्ट्राइक लगथे ना, तो धीरे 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 कम हो जाथे। लेकिन हाँ, कंटेंट बहुत अच्छा है आप मन के, बेहतरीन, तो आप मन ला कोई रोक नहीं सके। यहू बात ला लेके चलो आप मन, कंटेंट एकदम बेहतरीन रखा, तहाँ किसी का कोई तीन तमाशा नहीं, आप अपना बढ़िया, एकदम बढ़िया कर लोगे, है ना। तो इतना कॉन्फिडेंस लेके चलना है और छोटे मोटे बात को दिल पर नहीं लेना है, क्योंकि सोशल मीडिया के ज़माना और दुनिया में छोटे जीव के आदमी लोग नहीं रह पाएंगे, है ना संगवारी हो। तो संगवारी, यही कहना चाहत हूँ कि धनेश साहू के आईडी ला देख के भाई, उतना फॉलोअर देखा कितना, तेहा अचानक से का होइस, कैसे होइस, समझ ही नहीं आइस, है ना। ऐसे होथे संगवारी हो। तो आप मन से, सब्बो झन से बढ़िया, आप मन से उम्मीद है कि आप मन बढ़िया आईडी ला बढ़िया राखिहा भाई हो, जो भी बनात हव, और मस्त रहा, बिंदास रहा, बढ़िया रहा। और एक बार बहुत बहुत दिल से धन्यवाद फिर आप जम्मो संगवारी मन ला, आप मन के आशीर्वाद, मया, प्यार, दुलार से भाई आईडी बढ़िया हो गिस हे। और इसने अपन मया प्यार दुलार आप मन देवत रहिहा। मैं कोशिश करूँ कि कंटेंट बढ़िया से बढ़िया लाऊँ संगवारी हो आप मन के बीच में, और बेहतरीन चीज़ आप मन बर लेके आत हो संगवारी हो। और नया अवैया मोर एक ठो मूवी भी है संगवारी हो, आप मन बता चुके हो कि मोह और माया करके संगवारी हो। तो वो चीज़ आप मन ला देखे ल मिली संगवारी हो। पहली बार जिंदगी में बबा पुरखा म सोचे, मतलब सोचत रहा मैं, मतलब एक जमाना रहिस कि का समूह दिख जाता रे, कुछ दिन वो दो मेर करके, है ना, थिएटर जाऊँ कभी तो। और आप मन के आशीर्वाद प्यार से संगवारी हो, सब चीज़ मोला आज ये दिन बढ़िया आप मन दे हो, ओकर लिए बहुत बहुत हृदय से, दिल से आप मन ला धन्यवाद है। और संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल में भी बहुत अच्छा ग्रोथ जात है धीरे धीरे। तो मैं आप मन से चाहूँ संगवारी, जैसे सपोर्ट मोला आप मन इंस्टाग्राम पर करत आत है जी, वैसने जाके थोड़ा थोड़ा सपोर्ट वहू कर दिहा जी, है ना। गरीब आदमी है संगवारी हो, बबा पुरखा में कभू कभार हम लोग सोच रहे हैं कि ये बढ़िया हो जाए। तो बढ़िया संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद दिल से। और चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे तो कर ले संगवारी हो। और इंस्टाग्राम स्ट्राइक वगैरह ये तीन तमाशा वाला संगवारी से बचना है, तो बिल्कुल प्रमोशन आप ला करना नहीं है। और अच्छा अच्छा कंटेंट डालना है, कोई तीन तमाशा वाला मत डालिहा, तो आप मन के आईडी ला कुछ नहीं होए। और आप मन के कोई ला भी आईडी ला शेयर करे के चक्कर में मत रहिहा, नहीं तो सांझ ले संझ की बोजा मरोगे संगवारी हो, है ना संगवारी हो जी। तो बने सुघर तुहू मन खा पी के सुत जइहा जी, त हमन जाथन संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।